भाई, इतना ऊपर आगे हों नहीं कि मोर पैर ह खुद ऑटोमेटिक कांपत। तो राम राम संगवारी हो, जय जोहार। आप मन के स्वागत है मोर एक नए वीडियो में। तब बने रहो, आप मन ला देखात हूँ पूरा आज के कंटेंट थोड़ा अलग टाइप के रही, मजेदार रही। संगवारी हो, मैं सुबह सुबह खेत देखे त हूँ, जानत हो आप मन हा, लेकिन साला पानी जब धराबे तो कन्हो ना कन्हो का टोंड़का रथे। ये सब ये सिर्फ किसान मन जानथे कि कैसे कैसे होथे। तो देखेंव कि साला यहाँ दे सब पानी जात हे, ऐसने ही होथे संगवारी हो, कैसे करबे। चलो फिर एला मैं हा बंद करत हूँ, ओकर बाद ओ तरफ के खेत जाके देखूँ कि कैसे होथे। संगवारी हो, आप मन देख सकत हो, मैं बोले रहे हूँ कि दूसरा तरफ के ना, तो ये हरे दूसरा तरफ के, ए तरफ ला हमन धरसा बोलथन। तो हमर बोर में थोड़ा पानी कम है यार, ओकर नाम से थोड़ा धान ह ऐसे दिखत होही तुमन ला। संगवारी हो, अभी जाथन हम ब्यारा करा, वो जगह इंदिरा आवास वाला घर बनाए हे ओकर नाम से। तो अभी एक नियम निकले है कि इंदिरा आवास में हर जो पानी गिरथे नहीं, वो सोख्ता गड्ढा बनाना है ऐसे करके। तो अभी हमन जात हन सोख्ता गड्ढा बनाए हो। हमन इही जगह करबो, गोदी खोदबो, इही जगह गोदी खोदबो, एकर नीचे मतलब पानी सोख्ता वाला बनाना है। तो संगवारी हो, लगे रहो, देखत रहो। भाई, ये तो गोदी ले भी ज्यादा हार्ड हवे, अतना गोदी में नहीं होय, ततना ये देखो खोदे लागे, कहाँ कहाँ पाला पड़ी। तो संगवारी हो, जमीन बिकट कठोर हावे, ज्यादा खोनात नहीं है, बिकट हालत खराब हो गई यार। देखा यार कैमरा नीचे। तो संगवारी हो, आज अतनी खोदथन, बाकी ला बाद में खोद देबो, ठीक है। तो संगवारी हो, मिलथन अंत तरफ आमा टोरे बर। और ये थोड़ा जुगाड़ धरे ना आमा टोरे बर। संगवारी हो, अभी हम पहुँच गए ना आमा पेड़ करा। तो देख सकत हो, ऐसे है आमा, दिखत होही कि नहीं दिखत होही पता नहीं, कैमरा थोड़ा लो हावे मोर मोबाइल के। और भाई, अभी घाम अतना करत नहीं, जान में चेथी चेथी मन पूरा जना जात हे भाई। तो तुहर मन ले एक ठो बड़े जान खुशखबरी है, हमर मन से आग पहले आमा रुख में ये दे कोन आगे, देखो ये दे, ये देख सकत हो ये दे। दांत दिखा दे, हमरे आमा पेड़ में आ गए साले, हम ही मन ला दांत दिखा दे भाई, बड़ा खतरा आदमी है, आदमी नहीं है मतलब बेंदरा हरे। तो भाई अब एला उतारबो कर बाद तब जाके हमन चघबो, तब बनही तन, ये हमन ला नहीं बचाए। संगवारी हो, मैं ह अभी ऊपर में आ गए हूँ और देख ना कतना माटरा है भाई, मोर दिमाग खराब हो जाथे, ये देख सकत हो। खतरनाक आमा भी फरे है, लेकिन टिप टिप में हावे, तो उतना दूर जाए बर मोर डर लगत है मोला फिलहाल। कैसे करना चाहिए, अब जितना बनही उतना तोड़त हूँ, फिर निकलबो घर तरफ। जब तक थोड़ा बहुत नी टोरबो तब तक जान नहीं, मतलब। माटरा गुड़ा ये भाई, नजदीक नजदीक में देखा तो, ये दे, ये दे बड़े बड़े। और जब ये चाबही ना भाई, तो मोला सूजी वूजी देवाए लाग जाही, ऐसे लागत मोला। ये आमा के पेड़ है और मैं देख, और ये माटरा गुड़ा भाई, तो बहुत डर लगा देख, ये जस्ट नीचे छोटे छोटे खांदी हरे। देख सकत हो नजदीक से आमा ऐसे दिखथे, लेकिन देख नीचे कितना दूरिया हवे भाई, इतना डर लगत नहीं तो जान दे, लेकिन थोड़ा बहुत आमा तो तोड़हूँ भाई मैं। देख सकत हो लास्ट हरे टिप में आए हो, सब टिप में देख सकत हो टिप। डर भी लगत हे, पैर ऑटोमेटिक कांपत हे भाई, खतरा भाई। इतना ऊपर आगे हो नहीं कि मोर पैर ह खुद ऑटोमेटिक कांपत हे, ठीक है। पर हालत इतना खराब हो गया, देख आमा टोरत टोरत भाई, जान दे। और वो अलग से हवा है ना, ये हवा चलत हे तो और डर लगत हे भाई। तीर से आमा ऐसे दिखत हे। आ गया हूँ मैं, हाँ, लेकिन यहाँ डर भी लगत हे, माटरा भी इतना है, चाबही कतना तो पता नहीं है मोला, पूरा जान लाल हो जाऊँ कल लागत मोला। मोर जी धकमका गे रे भाई। ए मोर तरफ से आमा आप मन ला रखो, ऐसे का। तो संगवारी हो देख सकत मोर हालत कैसे हो गए, पूरा कपड़ा मन खराब हो गए, चेहरा भी शकल डाउन हो गए है। अउ ये आमा बचे हे, तेला बीन के आप मन देखाथन कि कतना कन होय तेला, ठीक है। तब तक बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, माटरा बड़ चाबत हे भी, और ये थोड़ा अतनी कन होय हे। अब ज़्यादा नहीं तोड़ सके हूँ, काबर कि ऊपर ऊपर में, और माटरा भी ज़्यादा चाबत हे। संगवारी हो, अभी हमन घर जाथन, हालत ऐसे हो गए हे, तो जान दे, फिर मज़ा भी आत हे अतना घाम में। आमा तोड़े हन, अच्छा ठीक ठाक है, ज़्यादा फटे नहीं है, अच्छा खट्टा बना तो है। तो भाई, सही मौत के रहा भाई। संगवारी हो, आज के वीडियो तो यहीं तक रखथन। और आप मन ला एक रिक्वेस्ट करत भाई कि मोर चैनल ला सब्सक्राइब करो, ताकि आगे आने वाला वीडियो तुहर मन कर जाए और महू ला अच्छा लगे कि भाई वीडियो बनात तो अच्छा चलत है ऐसे करके। ठीक है संगवारी, मिलथन त अगले ब्लॉग में।